मत बोल करके आनी केते नुआ नुआ कथा सिखौजंती बाबू आमे तो भाग्यवान पिला रे आउ के आम करी थिला रे वर्षा पा गले माछड़ा निया जमे थिला कोन करबी एकादो शॉर्ट रे और दोई भी जानी बानी ओदा म रहि गेल जानी जो अरे हमरो ए गछ को एते नई पड़ी छी अब तमर काई नाही की सब तमर काई नाही तेडा भांगी भुंगी गले ना नईला कोन पे हां जी एटा नई पड़ला कोन पे गछटा ता कोली उडा जामु कोली भलिया आइछ हां ना तुम देखु छ वर्षा आइछ मु जाला जोगाड़ कच्ची कि नाही तुम जानि छ नै आसिलो ए ओदा हो ना एते डागिले कोन हबो एते रागिले हबो नै तुमे तुमको केते थरा कहलिनी छोटो गैस टा भरी ना बोली कहिथिला आ तुमे छत्ता धरी पड़े छी माँ दीपा कहलन से छत्ता छत्ता मुझे छत्ता आनी के आसी दे देखुली केरे होउची आजी मोर इच्छा नै कहि छ तुम जानि छ रोसे रूम को गैस पसरे जानि छ छोटो गैस तो मु जाई तत्तरी तम भाई दिखड़ भाजी थानी कहू कोना पखळा भाई छिबो एखनी जाला अछि नै जानिलो मास ना जाला के जोगाड़ करथिले बोली की चान एखनी गुंग गुंग हां झळा हांपुडीबनी सत्य कथा लो ए चाळीटा को सफा कर दवारे अछि छुआ लोक भारी जाति जुकी बसुची चाल दे तो अधिकांश दिन से पछची हां बा मोर एरोप्लेन टाई पछची मो एरोप्लेन टाई पड़ी सेठी तो आइस मो एरोप्लेन टा जानजना माडे कथा मते कहिले कला मोर तांको काटा से कोदे डाकोटा मोर गाड़ी ऊपर नॉलेज कम हला मोर गाड़ी ऊपर नॉलेज कम से मन कहले मो गाड़ी डाकोटा ताको भारी भल पाए मो मने सत्तर तार ना डाकोटा पछरा जानला लगो सेडा डाकोटा नै हीरो होंडा सिटी डन नाम सिटी डन सेडा होची पैशन प्लस मते जा भी हो ताकि भी मूवी हो रोही पूरा देसी पूरा नहीं बस बुना सेया को पछ पट डेरी दे अरे डेरी की रख अरे ये पाग एवढा हेले किछि तो करी होबनी केते जोरे वर्षा हो देखु ना तो देसी माछ हो दे पहरुला आनली पहरुला पूरा विदेश खाए पे डर मारछ बुझि पाछ ना देसी भी ये तुली मानि होछि ना सुनु सीधा कथा माने जो माने खाऊ ना जे आइस से माने एक्चुअली बहुत सुखी मु खाली लोभर खाई दो मु भी मा बहुत थोड़ा भाबुची आइसटा छाड़ देबी ना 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 बुझला ना हां अरे कोन से जिनिस पूरा छाडंतनी सब जिनिस रु टिके टिके खाइबा कथा पूरा छाड़ देबु काहे की तमे छाड़ देला मोर दुख लागियो मतानी देबो ना हां मतानी देबो का तमे सत्य हां देबानी किंतु तमे खाइबो ना मोर तो भल लागियो नि खाइबो सेही दिबे तो मु छाड़े देबो ना कोन बे तुमे भी छाड़ी पारिबो ना तमे मु कहली बिरयानी छाड़ देबी तमे कहला के जीवन बंची हो काहे की ना मु पा मेन कथा लोभ होउची बोली खाइ दू माछ दिखना जे आसी जे बोली पाकुआ पाटी रे की राउ राउ होउची भाबे तू आज ये सिले करिबी वर्षा तो पडुछ सिले करिम बोली भाबुथि सहाय थर मने कइसले चारियाडू चाप पड़ी गेला गले हम सिले उडा करूनु एते दिन रहलानी तापा खोय हेछि संडू गोड़िया पे संडू गोड़िया पे जाइछले आकाश जी सुंदर तळी पकई छै की सुंदर देखा छै हां बा से पानी त काम होने ना ना पानी पूरा सही रे काम हो एथर मो मनटा भारी खुशी कोन कोन मु तो बिलो काम करनी मो चाकरी करबी ना और बिलो काम करबी कर परिबी की करबी एथर सासु बो घर पाखर जेहेतु तळीटा पड़ी छी सासु बो एथर ओपाड़ीओ तळी तळी यार तोरे मजा कथा मु तो सतरे बिले बिले नाही तळी फळी की जाननी मु एडी आसिला ना आज एथर मुटे ट्रायल लेबी देखिया दीपा उपाड़ी परछन तो
ତୁ ହତରେ ମୋ ଉପରେ ରହିବୁ ନା ମୁଁ ଯିବି ସ୍କୁଲ ତୁ ଏଠି ତଳିବ ପଡ଼ିବୁ ଆଲା ଘାସ ତୁ ଆଉ ମା ଘାସ ପଡିଲା ଭଳିଆ ପଡିବୁ ହଁ ଆଉ ତଳି ଓପଡ଼ି ପାରିବୁନି କାହିଁକି ହଁ କଣ ଅଛି ସେମିତି ଓପଡ଼ିବୁ ହଁ ବିଡ଼ା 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 ବାନ୍ଧିବୁ କଣ ମତେ ବୋଉ କରିକି ଆଣି କେତେ ନୂଆ ନୂଆ କଥା ଶିଖଉଛନ୍ତି କହିବୁ ଆମେ ତ ଭାଗ୍ୟବାନ ପିଲାରେ ଆଉ ସେ ଆମ ପରି ଥିଲାରେ ନା ସିଏ ଯଦି ହତ ତଳି ଓପାଡ଼ି ଦବ ଏଥର ତଳି ଓପାଡ଼ିକି ରହିଦବ ତାହେଲେ ମୁଁ ଜାଣିବି ଏଟା ସତରେ ମତେ ଯଦି ପଇସା ଟଙ୍କା ପଇସା ଦବ କି ସେଟା ବୁଲିବା ଅଫର ଦବ ମୁଁ କରିଦେବି ହାଁ ଦେଇଦେଲି ଅଫର ଯା ଗୋଟେ କାମ ଅଫର ଦେଇଦେଲି ତତେ ଯା ମୁଁ ଯୋଉ କାମ ନ କରିପାରେ ଦିଟା କାରଣରୁ କରିଦେବି ପଚାର କଣ କଣ ଗୋଟେ ଅତ୍ୟଧିକ ରାଗିଲେ ମନ ହୁଏ ସବୁ କାମ କରିଦେବି ଆଉ ବେଳେ ବେଳେ ଯଦି କିଛି ଗୋଟେ ମୋ ଉପରେ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜେସ୍ ଉପରେ କଥା ପଡେ ମୁଁ କରିଦିଏ ଓ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଦିଆ ହେଇଗଲା ତତେ ହେଲା ହେଲା କିନ୍ତୁ ଜୀବନରେ କେବେ ଯାଇନି ଯାଇନ ଏଇଥର ଯାଇକି ରେକର୍ଡ କରିବୁ ଆଉ ହଁ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଉପରୁ ଗଲେ କାମଟାକୁ କରିବ ନହେଲେ କହିବ ମୋ ଛାତି ଖେଞ୍ଚୁଛି ହଳଦୀ ପଡ଼ିଲା ଲୁଣ ବି ପଡ଼ିଲା ଆଉ ମା ହଳଦୀ ପକେଇବି ମୁଁ ଦେଖିଦିଏ ଟିକେ ତମେ କହୁଛ ମୁଁ ଚୁଲି ଲଗେଇ ଶିଖିନି ଦେଖ କେମିତି ଜଲ୍ଦି ଦେଖ ଦେଖ ଆରେ ତା ଦେହରେ କୁଟରେ ପକେଇଥା ମା ତମେ ଗୋଟେ କମଳା ଆଣିଲ ରଖ ରଖ ତଳେ ରଖ ମା ଯାଉନି ଗୋଟେ କମଳା ଆଣିବ କଣ ଏଇଥିରେ ତମେ ଜାଣ ତ ସହି ଜାଣିପାରିବ କେମିତି ମୁଁ କଣ କରୁଛି ତମେ ଆଣ ଚିପୁଡ଼ିକି ଭାଜିବ ବଢିଆ ଟେଷ୍ଟ ଲାଗିବ ଯାଅ ସତରେ ତମେ ଦୌଡ଼ିକି ଯାଅ ନା ଦୌଡ଼ିବ ନେଇ ପଡ଼ିକି ଯଦି ଗୋଡ଼ ହାତ ଭାଙ୍ଗିବ ମୋ ମାଛ ଖାଇବା ଛାଡ଼ିଯିବ ତମ ପୁଅଙ୍କ ଉପରେ ଏତେ ରାଗୁଥିଲି ମନଟାକୁ ବୁଝେଇଦେଲି ପୁଣି ମୁଁ କହିବି କଣ ତମେ ଯୋଉଟା ପାରିବ ଗୋଟେ ନେଇ ଆସିବ ହେଇବା ହାତ ପାଖରେ ବଡ ହଁ ଆଣ टिफिन ना से ताको पछ जदी भात खाई के जिबे ताल टिफिन नेबेनी जदी भात खाई के न जिबे नेबे कोन हला मा ना बढ़िया से छाडी गला देखो मु चुली लगे किन जाळे छी गोटा काढी नल ना कोन ए नेंता एटा थिला ए नेंता थिला गोटा काढी नली माने एबे ए नेंता सब बढिबो आ तमे आनो ए जे नेंता सब अछि हां गोटे लगे काढी नबो से बढिबो हां बुझिल ताको बढिया पई हेले ठीक सुजोग दे तो रुओ तमे चिपुडी के थरे खाई सारो तापर जो कथा खाली रे चकुटी खाऊ ना तमे रख दी जा तो चकुटी खाऊ तू कटिंग कटिंग कट कर ताको एउ काटेबी हां काट देखिया तमे काटी परियो ना एई वाला धरी काटुछ ता धरु ना माँ ना माँ को कमजोर भावुली कटि पारे बढ़िया काटिले आ कौन देखिया माँ तुम चिपुड़ी पार्च ना बहुत रस बोई गला चिपुड़ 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 जल्दी चिपुड़ जल्दी चिपुड़ कोदिन एई थिरी हां ओहो एमिति आउ केमिति चिपुड़ तुम आगे तक मंजी अछि चिपुड़ मो मंजी काट देबिनी तुम चिपुड़ लुणटा भलसे देई जे त मो पाटर लाल बोई गलानी माँ एमिति ना होइले कोन माने माछ भाई नुओ ना एते किछि हां सती थाउ सती अति चिपुल्ला पित्ता ना अति सड़ काई के आडे चिपुड़ को कहू फिर ना चिपुड़ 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 देबी आ जा हबो पिबो चिपुड़ केमिति लो मंजी काट देबी ना हेइट पळे मु मंजी काट देमिन तमे काई व्यस्त होछ बेसी हे जबो ना था बस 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 ताले ये कंचा रे चिपुड़ा बढ़िया लागियो ना मो पांडी सोरी से बाटी दबो हां मु दी खंड आज सोरी से करबी अरे दीपा तू तो एबागे खटा कलु
ଫେରେ ସୋରିଷର ସେ ମଜା ଅଲଗା। କାଇଁ କରିବୁ? ଆ ପଳଉଛ କି ନା ଗୋଟେ ଭେସୁଆ ପତ୍ର ଦିଅ। ଆରେ ଏ ସବୁ କଣ ନୂଆ ରୋଷେଇ? ତୁମେ ଦିଅ ତ ଆଗେ। ନୂଆ ଭଜା ଏମିତି ଭାଜି ନଥିଲି। ତୁମେ ଦେଖ ମୁଁ ଥରେ ଭାଜିଥିଲି ଭଲ ଲାଗୁଥିଲା। ମୁଁ ତୋର ତ ସବୁ ହାତ ପାଖରେ, କମଳା ହାତ ପାଖରେ, ଭେରସୁଙ୍ଗା ପତ୍ର ହାତ ପାଖରେ, ଆଉ କେଇ କାଣ୍ଡି ଦିଟା ମୁଁ ସେଦିନ ମତେ ଜୟ କୁରକୁରି ଦଉଥିଲା ହେଲା। ଜୟ ମତେ କୁରକୁରି ଦଉଥିଲା ତା କୁଆ କହିଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦିଟା ଦେଇଦିଅ। ତା ମାମାକୁ ଦିଟା ମତେ ଆଣି ଦିଟା ଦେଲା। ମୁଁ ଯେମିତି 3ଟା ଧରିଲି ମୋ ହାତରୁ ଛଡେଇକି ନେଇଗଲା। ଆଲା ଦୀପା ତୁ ତ ବର୍ଷା ଖାଇକି ଓଦା ହେଇଛି ନା ଆଉ ଟିକେ ଧୋଇଦିଅ। ଧୋଇବି ଧୋଇଦିଅ। ଦେଖ ମୋ ଚୁଲି କି ସୁନ୍ଦର ଜଳିଲା। ଦେଖିଲ ତ ସବୁବେଳେ ଖାଲି ବୋଉ ନାଁରେ କମ୍ପ୍ଲେନ୍ ତମର ଚୁଲି ଜାଳି ପାରୁନି ଲଗେଇ ଆସେ ନା। ହଁ ବେକାରଟାରେ ତମକୁ ଦେଖିଲେ ମୋ ଚୁଲି ଶୋଇପଡେ ନହେଲେ ସେ ଭଲ ଜଳେ। ସେ ମତେ ଦେଖିଲେ କାହିଁ ଶୋଇପଡେ କଣ? ତୁ ଦୀପା ପାରିବନି ତୁ ଆ ଦୀପା ପାରିବନି ତୁ ଆ। ହେଇ ଦେখ ହବ ଗୋଳାଇ ଦେ ଟିକେ ଦିଅ। ଏଇଟା ଆଗେ ଆକ୍ଚୁଆଲି ପକେଇକି କରିଥାନ୍ତି ବୁଝିପାରିଲ। ହଁ ଯଦି ପକେଇକି କରିଥାନ୍ତି ସେ ଜୋର ଜୋରରେ ଫୁଟିବ। ମୁଁ ଏଇ ବୋମା ଫୁଟିଲା ହେଇ ତ ଫୁଟିଲା ତ ବୋମା ତ ଫୁଟିଲା। ମୁଁ ସେଇଥିପାଇଁ ଆଗେ ମାଛ ଖଣ୍ଡ ପକେଇଦେବି। ଏ 3 ଖଣ୍ଡ ଆଗେ ଭାଜି ଦିଏ। କଣ୍ଡା ବାବୁ ଖାଆନ୍ତୁ ତାପରେ ପଛରେ ଭାଜିବା। ଆରେ ମାଛକୁ ଆଉ ଟିକେ ଏମିତି କରି ଗୋଳାଇ ଦେ ରେ। ତମେ ଗୋଳାଇଛ ତଥାପି ଆଉ ଟିକେ ଗୋଳାଇ ଦେ। ଆଉ କଣ ଗୋଳେଇ? କିଏ ମାଛ ଖାଇବେ ଆସନ୍ତୁ, ପଖାଳ ଖାଇବେ ଆସନ୍ତୁ, କଣ୍ଡା ବାବୁ କଣ ଖାଇବେ। ଏ ପାଗରେ ଏ ଯୋଉ କଅଁଳିଆ ପାଗ। ତମର ତ ଯୋଉ ପୁଅ ନା ସିଏ ଖରା ହଉ ବର୍ଷା ହଉ କାଲି ମାଛ ହେଲେ ପଖାଳ ଖୋଜିବେ ନହେଲେ ଖୋଜିବେନି। ଆରେ ଏ ଯୋଉ ପାଗ କଅଁଳିଆ ପାଗ ଏଥିରେ ତ ପଖାଳ ଖାଇଲେ ନ ଖାଇବା ଲୋକ ଯଦି ପଖାଳ ଖାଏ ସେ ତ ଖାଲି ଶୋଇବ। ସିଏ ତ ଥଣ୍ଡା ଦେଲେ ସେ ମାନିବାର ନାହିଁ। ଖାଲି ଶୋଇବାଟା ସାରେ ବୁଝିଲୁ। ଆଉ ଫେରେ ଗାଧୁଆଳ ରୋଷେଇ ହବ କେମିତି? ଆଚ୍ଛା ମୁଁ ଖାଇବି ମୁଁ ତ ଖାଇବିନି। ତୁ ଖାଇବୁନି ତ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। ଆମ ଝିଲ୍ଲାନି ଖାଇ କଣ ପଚାରିବା ଟିକେ ଝିଲ୍ଲାନି ଆମର। ଏ ଝିଲ୍ଲାନି ଖାଇବ ତୁ ବି ଖାଇବୁ ଦୀପା ନାନୀ ବି ଖାଇବ। ତାର ଗୋଟେ ସାନ ଭାଇ ଅଛି ସେ ତାକୁ ଡାକେ ଛୁଆନି। ଆମେ ସବୁ ଡାକୁଛୁ ସେଇଟା ତାକୁ ଛୁଆନି। ଓହୋ ଦେଖ ଛୁଆନି ଆଉ ବଡ ନାନୀ। ବାଡିଟା ନ ନେଇକି ହାତ ପଡୁ ଟେକି ନେଇଯିବ ତତେ। ବିହାର ବାବୁ ଆସିକି ପଚାରିବେ ହଁ ଝିଲ୍ଲି ବାଡି ନେ ଝିଲ୍ଲି ବାଡି ନେ ଟେକି ନେଇଯିବ ତତେ। ବାଡି ନେ ଝିଲ୍ଲି ତତେ ଡରିଗଲା ସେ ଡରିଗଲା। मोर माछ भजा है सब रहीगला चली पियाज ये आलू भाजिकी रखी मसला कषिकी जल्दी रोषे करदे पड़े मिटाई काकुड़ी गछ हाँ से काकुड़ी लगाई गोटे जम मार था काकुड़ी गछ तू झिली पिजुड़ी की जगी पिजुड़ी किए खाई बोली अच्छी थाउ सेटा पाचु हाँ हे नहीं किछि तो नजर पकाना पड़िया आ